देखो, एमे डोड़ू फोटू हे अउ पतेरा फोटू ना हो। कतेला कथे, तोर पता नहीं हे, फोकट मत बताते हैं, बेइज्जती करवाए बर तोर। ये डोड़ू फोटू हे, ये दे, ये दे। हमन लइका रहन त बड़ टोर टोर के लान खेत डाल दे, जागे रहे ते उफान उफान के ते। त बने त बतात हूँ। टेंशन टेंशन में देखथस। दाई, का रे काटत हस ते? गोंदली? प्याज हरे? ते का करत हस वो? भात रांधत हूँ। हाँ। अभी संगवारी हो, आप मन ला जो है, घर के काम कति कन होहे, तेल जाके दिखात हूँ मैं। मोर कैमरा में ना थोड़ा से धूल आ गे, काबर के एकर जो ग्लास गार्ड है ना, ते खराब असन हो गे, नया लगवाए लगही। ये देखो, पूरा सज्जा लेंटर वाले काम हो गे, कभी 2 दिन ले करे हन, एकर सेती अभी थोड़ा वीडियो बनाए, अपना कहीं नहीं करे हूँ, काम करे लगिस हे। सज्जा लेंटर के काम हो गे। अउ फुटू सब्जी बनात तहू ल दिखा देता हूँ। ये फुटू सब्जी बनत हे, ये डोड़ू फोटू वाले। अभी जो फुटू ल छीले ना, वही फुटू सब्जी हरे। ते मोर पीछू पीछू काबर घूमथस रे? हैं? ये आमा चटनी मांगत हे, दे दे। अब मन ला ना संगवारी ऊपर में चढ़ के दिखात हूँ सज्जा लेंटर वाले जो काम होय तेला। तभी ऊपर चढ़थन सीढ़ी से। ये देखो, एकर ना सामान रखे, थोड़ा सा स्टोर, बोकंची बोलथे, जगह बना दे हन पक्की घर में, काबर के पठउआ बना नहीं बने, तिहिल बना दे हन। देखो, ये पूरा सज्जा लेंटर के काम हो गे हे। अउ आज ना रिंग वगैरह बांधत हे, एक्स्ट्रा जो कॉलम बचे, एकर ऊपर में अभी 3 फीट के दीवार जोड़ही, तो ओकर लिए ना जो है अभी रिंग वगैरह बांधत मिस्त्री आए थे। देखो, पूरा काम हो गे। ये वाले काम ला ना काली करे हन कंप्लीट हमन ह। अउ पानी एकदम गिरत रहिस हे, पूरा ढक ढक के करे हन पूरा काम ला। पानी गिरते जात रहिस, गिरते जात रहिस हे। पूरा सज्जा लेंटर ढला गे अब। अब एती छूटे हे पठउआ। ये पुराना घर के जो बचत एरिया हे, ते हरे, जे तरफ ला अभी पक्की नहीं बनाना हे हमन ला। हाँ, दोनों झन स्कूल नहीं गए हो? काबर नहीं गए हो? हैं? छुट्टी हे? अबे का रे, खात हस ते ह? हैं? जोर से बोल, जोर से। मोबाइल में आवाज नहीं आय, जोर से बोल। का रे, खात हस ते ह? चना? कोन दिस हे? ए, चांसी बाई, चांसी बाई, चांसी बाई। कैसे? अरे वो बचत वाले रे बेटा, वो काली शाम किन के रे, मत खा भई के। अरे मत खा ना रे, वो बना तेल खाबे ना बेटा, वहाँ अभी। दे रे भड़क गे। तो मोला काबर मारथस? आमा चटनी ला अपने फेंकिस, हम नी फेंके हन। ते जादा बकर मत करे, नहीं तो इतना मारू हाथ दे, काकर दवाई हे, अनिता करे। कति अकन रिंग बनाबे मन से? साहिल, ई कर माऊ सोई रहिस नी बेटा, ओदे कर, ओदे कर अंदर में ना। चलो, हाथ 6 बज गे रे, 5 बज गे आज। त शाम के समय हो गे, रात किन के सब्जी हरे मुनगा, मुनगा सब्जी बनही आज रात में। संगवारी हो, लइका मन अभी बाजा बजात हे, सब डब्बा बाल्टी लाए हे। हमर घर के लइका मन। ले चलो, चलो बजाओ। त लेव संगवारी हो, आज जो है दिन भर घर में रहे रहे ना, हलाकान लग गे मोला, काबर कि पानी भी चालू हो गे ना। तो आज के ब्लॉग वीडियो ला यहीं समाप्त करथों मैं। उम्मीद करथों कि आप सब झन ला जो है मोर ब्लॉग वीडियो ह बहुत ही ज़्यादा पसंद आइस होही। अउ आप मन ला जो है बहुत बहुत दिल से एकदम धन्यवाद है कि आप सब झन जो है मोर वीडियो ला देखे हो, पसंद करत हो मोर वीडियो ला। ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद आप सब झन ला। त लेवा संगवारी हो, यही कहा के मैं आप सबसे जो है आज के वीडियो ले विदा लेत हूँ। धन्यवाद।